मधुबन में हर ख्वाब साकार नजर आता है। मधुबन में हर ख्वाब साकार नजर आता है। यहाँ हर शय में प्रभु प्यार नजर आता है। यहाँ हर शय में प्रभु प्यार नजर आता है। वो नजर आता है, वो नजर आता है, वो नजर आता है, वो नजर आता है। यहाँ हर शय में प्रभु प्यार नजर आता है। यहाँ हर शय में प्रभु प्यार नजर आता है। मधुबन में प्रेम सागर है निराकार मगर, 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 प्रेम सागर है निराकार मगर। मीठी मुरली में साकार नजर आता है। मधुबन में हर ख्वाब साकार नजर आता है। यहाँ हर शय में प्रभु प्यार नजर आता है। यहाँ हर शय में प्रभु प्यार नजर आता है। वो नजर आता है, वो नजर आता है। यहाँ हर शय में प्रभु प्यार नजर आता है। यहाँ हर शय में प्रभु प्यार नजर आता है। मधुबन में ओम शांति। आज बाबा अव्यक्त महावाक्य 30 मई बाबा আজকে বিশেষ আমাদেরকে পুরুষার্থ করার জন্য বলছেন। मनन मगन स्थिति কিভাবে হবে এর উপরেই বাবার আজকে মহাবাক্য, যে আমরা কিভাবে মনন করব আর মননের আধারে মগন হইতে পারব। সেই আধারটা হইল আমাদের স্থিতির আধার মনন আর মগন। যখন আমরা জ্ঞানটাকে মনন চিন্তন করব তখনই আমরা लगने मगन होते पारब। से मगन अवस्था जखन थाकबे तखन कोनो विघ्न आमादेरके निजेर दिके टानते पारबे ना। एई जन्य आमरा आजके बाबार महावाक्यटा खूब गभीरभावे मनोयोग दिए शुनबो। आवेग बाप दादार महावाक्य जे बाबा कत गभीरे आमादेरके निये जाच्छे आर आमरा सेइभावे निजेके आजके चेक करब। आर जेखाने जेखाने आमादेर जेखाने मने होबे এই জায়গাটাতে বিশেষ পুরুষার্থ করতে হবে সেখানে আমরা অবশ্যই পুরুষার্থ করব। কেন কি আজকে হলো সানডে। সানডে অর্থাৎ ছুটির দিন, বিশেষ ছুটির দিন থাকে। তেমনি তো ছুটি আছেই, তারপরে হলো সানডে, ডাবল ছুটি হয়ে গেল। তো আজকে বিশেষ নিজের উপরে আমরা অ্যাটেনশন দেওয়ার চেষ্টা করব। শুনে নিই আমরা বাবার মহাবাক্য বিশেষ কি বলছেন।
बाबा बोलें मनन करने की विधि तथा मनन शक्ति को बढ़ाने की युक्ति। मनन करने की विधि কিভাবে আমরা মনন করব আর মনন করলে আমাদের শক্তি কিভাবে বাড়বে। তো मनन शक्ति को बढ़ाने की युक्ति দুটার সাথে একটা সাথে লিঙ্ক কিভাবে আছে। तो मनन करने की विधि तथा मनन शक्ति को बढ़ाने की युक्ति কিভাবে যুক্তিটা আনবো আমরা। आज रत्नागर बाप अपने अनमोल रत्नों से मिलने आए हैं। আমরা एक एक বাবার বচা अनमोल रत्न যার কেউ মোল করতে পারবে না। हर एक श्रेष्ठ आत्मा ने कितने ज्ञान रत्न जमा किया है। আমরা প্রত্যেকে শ্রেষ্ঠ রত্ন আর কতটুক আমরা জ্ঞান রত্ন জামা করেছি, নিজের কাছে কত আমাদের জামা আছে, অর্থাৎ জীবন में धारण किया है। জামার মিনিং কি হলো, জীবনে কতটুক আনতে পারছি। শুনলাম, শুনেই রেখে দিলাম, ছেড়ে দিলাম সেখানেই, সে না, কিন্তু আমরা জীবনে প্র্যাকটিক্যাল জীবনে কতটুক আনতে পারছি এটাকেই বাবা বললেন জামা খাতা চেক করতে। एक एक ज्ञान रत्न पद्मों से भी ज्यादा मूल्यवान है। একটা একটা বাবার জ্ঞান রত্ন পদ্মতিকেও মূল্যবান ধন। तो सोचो आदि से अब तक कितने ज्ञान रत्न मिले हैं। आदि থেকে अन पर्यंत কত আমরা জ্ঞান রত্ন পেয়েছি। रत्नागर बाप ने हर एक बच्चों की बुद्धि रूपी झोली में अनेक रत्न भर दिए। ज्ञान रत्न सभी बच्चों को एक साथ एक जितना ही ज्ञान रत्न दिया। एक साथ एक मतन, कोनो একজন কে কম একজন কে বেশি না, बाबा সবাইকে समान भावे दें। लेकिन यह ज्ञान रत्न जितना सो प्रति व अन्य आत्माओं के प्रति कार्य में लगाते, बाबार ज्ञानटाके निजेर प्रतिও লাগাইতে হবে, অন্য আত্মাদের प्रतिও লাগাইতে হবে। उतना यह रत्न बढ़ते जाते हैं। এই জ্ঞান রত্ন যত আমরা নিজের প্রতি লাগাবো, সাথ সাথ অন্য আত্মারও যদি কল্যাণ করি তখন আমাদের কি হয়ে যাবে, বেড়ে যাবে। যত বেশি করব তত বাড়তে পারবে। कोई भरपूर है, कोई अखुट मालामाल है, कोई समर प्रमाण कार्य में लगा रहे हैं। বাবার বাচ্চা কত ধরনের বাবা দেখলেন, কেউ তো একদম ভরপুর জ্ঞান রত্ন দিয়ে মালামাল হয়ে গেছে, कोई समय प्रमाण परिस्थिति আসছে সময় দেখছে তখন কাজে লাগাচ্ছে, कोई सदा कार्य में लगाकर एक का पदम गुना बढ़ा रहे हैं। एक করবে प्राप्ति কত গুণা, पदम गुना। कोई जितना कार्य में लगाना चाहते उतना लगा नहीं सकते। যত লাগাইতে চায় তত কিন্তু লাগাইতে পারে না। कोई सदा कार्य में लगाकर एक का पदम गुना बढ़ा रहे हैं। कोई जितना कार्य में लगाना चाहिए उतना लगा नहीं सकते। इसीलिए रत्नों की वैल्यू को जितना समझना चाहिए उतना समझ नहीं रहे हैं। যত ভ্যালুটাকে বুঝতে লাগে তত বুঝতে পারছে না। जितना मिला है वह बुद्धि में धारण तो किया, लेकिन कार्य में लाने में जो सुख, खुशी, शक्ति, शांति और निर्विघ्न स्थिति की प्राप्ति की अनुभूति होना चाहिए वह नहीं कर पाते हैं। যত প্রাপ্তির অনুভব করতে লাগে ততটুকু করতে পারছে না। इसका कारण
মনন শক্তি কি কমি है বাবার জ্ঞানটাকে শুনে মনন চিন্তন যদি না করা হয় তখন কিন্তু প্রাপ্তির অনুভূতি করা যাবে না क्योंकि मनन करना अर्थात जीवन में समाना धारण करना मनन न करना अर्थात सिर्फ बुद्धि तक धारण करना वह जीवन के हर कार्य में हर कर्म में लगाते चाहे अपने प्रति चाहे अन्य आत्माओं के प्रति और दूसरे सिर्फ बुद्धि में यह रखते अर्थात धारण करते অন্য আত্মারা কি করে শুধু বুদ্ধিতে রাখে अर्थात धारण करे जैसे कोई भी स्थूल खजाने को सिर्फ तिजोरी में या लॉकर में रख ले तो समय प्रमाण व सदा काम में नहीं लगाओ तो वह खुशी का प्राप्ति नहीं होता মনে করেন কোনো কিছু আছে নিজের কাছে স্থূলভাবে কোনো খাজানা কোনো কিছু লকরে তো কত জেওয়ার সোনার কানের নাকে গয়না থাকে তো বাবা বলতেছেন তিজোরিতে রাখে দে বা লকরে রাখে দে কিন্তু পড়বে না সব সময় লকরের মধ্যেই যদি থাকে তত খুশি থাকবে রাখা আছে বস অতটুকু খুশি কিন্তু যখন ইউজ করবে তখন বেশি খুশি হবে তো জ্ঞানটাও পেয়েছি জ্ঞানটাকে শুধু রাখে দিলে হবে না এটাকে জীবনে আনতে লাগবে সাথ সাথ কি করতে হবে অন্য আত্মার কল্যাণও লাগাইতে হবে सिर्फ दिल का दिलासा रहता कि हमारे पास है মনে মধ্যে সন্তানা থাকে আমার কাছে তো আছে न अनुभव होगी ऐसे ज्ञान रत्न अगर सिर्फ बुद्धि में धारण किया याद रखा मुख से वर्णन किया पॉइंट तो बहुत अच्छी है तो थोड़े समय के लिए अच्छी पॉइंट का अच्छा नशा रहता है পয়েন্টটা খুব ভালো লাগলো ওই আচ্ছা লাগলো মানে ভালো লাগলো তো অল্প সময় ভালো লাগলো তো ভালোটা কিছু সময় থাকে लेकिन जीवन में हर कर्म में उन ज्ञान रत्नों को लाना है যে জ্ঞান রত্ন বাবা থেকে আমরা পেয়েছি সেটাকে জীবনে আনতে হবে क्योंकि ज्ञान रत्न भी है ज्ञान रोशनी भी है জ্ঞান রত্ন হইল আর জ্ঞানটাকে বলা হয় রোশনি রোশনি মানে আলো যখন আমাদের ভিতরে আত্মজ্ঞান আসলো তখন কি হয়ে গেল আমাদের ভিতরে একটা আলো আসে গেল জ্ঞান শক্তি भी है জ্ঞান যখন বুদ্ধিতে থাকে তখন অনেক ধরনের শক্তি আসে इसीलिए अगर इस विधि से कर्म में नहीं लाया तो बढ़ता नहीं है এইভাবে যদি কাজে না লাগানো যায় তখন জ্ঞানটা কিন্তু বাড়বে না अनुभवी मूर्त नहीं होते জ্ঞানটার অনুভব করতে হবে ज्ञान पढ़ाई भी है ज्ञान लड़ाई के श्रेष्ठ शस्त्र भी है अस्त्र शस्त्र यह है ज्ञान का मूल्य এই দুনিয়াটা হইল যুদ্ধক্ষেত্র আমরা প্রত্যেকের কি হইলাম যোদ্ধা युद्ध করতেছি কার সাথে আমাদের যুদ্ধ চলছে এই পাঁচ বিকার সাথে আমাদের যুদ্ধ চলছে মনে করেন প্রত্যেকটা বিকার আমাদের সামনে আসবে কিন্তু আমাদের ভিতরে যদি জ্ঞান থাকবে তখন আমরা কি করব ওই জ্ঞান অস্ত্র দিয়ে ওই বিকারকে আমরা কি করব দমন করতে পারবো মানে অস্ত্র দ্বারা তাকে ঘায়েল করতে পারবো যদি জ্ঞান থাকে না তখন কি হবে পরিস্থিতিতে বা কোনো পরিস্থিতি আসলে আমরা কি হয়ে যাব ঘায়েল হয়ে যাব মানে ঘায়েল করতে পারবো না নিজেই ঘায়েল হয়ে যাব এই জন্য বললো জ্ঞান লড়াই কে শ্রেষ্ঠ অস্ত্র भी है তা লড়াই আমাদের স্থূলভাবে কোনো লড়াই নাই আমাদের লড়াইটা হলো সূক্ষ্মভাবে यह है ज्ञान का मूल्य मूल्य को जानना अर्थात कार्य में लगाना और जितना जितना कार्य में लगाते उतना शक्ति का अनुभव करते जाते हैं যত কাজে আমরা লাগাবো তত আমরা শক্তির অনুভব করতে পারবো जैसे अस्त्र को समय प्रमाण यूज नहीं करते तो वह अस्त्र
বেকার হয়ে যাতা है। মনে করেন কোনো অস্ত্র আছে, সেই অস্ত্রটাকে কোনো কাজে লাগানো যাচ্ছে না, ব্যবহার করা যাচ্ছে না, তখন কি হয়ে যাবে, রাখে রাখে খারাপ হয়ে যাবে। সাধারণ একটা জিনিস আপনি ইউজ করবেন ঠিক আছে, রাখে দিলেন নষ্ট হয়ে যাবে, তো অস্ত্রটাও কি হয়ে যাবে, নষ্ট হয়ে যাবে। যখন আমরা জ্ঞানটা শুনলাম, জ্ঞানটা শুনে যদি অন্যকে শোনাবো, সেবা করব, প্র্যাকটিক্যাল করব, তখন কি থাকবে, জ্ঞানটা আমাদের ভিতরে চালু থাকবে, মানে চলাচল থাকবে। ইউজ থাকা জিনিস ভালো থাকে। একটা মেশিনারি জিনিস যদি তাকে রাখে দেওয়া হয় নষ্ট হয়ে যায়। ঠিক এইভাবেই আমাদের ভিতরে এই জ্ঞানটা যদি কাজ করতেছে তখন কি থাকবে, ঠিক থাকবে। যদি আমরা এই অস্ত্রটাকে ইউজ না করি তখন কি হয়ে যাবে, ওই অস্ত্রটাও নষ্ট হয়ে যাবে, অর্থাৎ বুদ্ধি থেকে डिलीट হয়ে যাবে। अर्थात उनकी जो वैल्यू है वह उतनी नहीं रहती। এই জ্ঞানের যত ভ্যালু, এই ভ্যালুটা থাকবে না, মূল্যটা থাকবে না। ज्ञान भी है, अस्त्र है। अगर मायाजीत बनने के लिए, मायाजीत बनने के समय अस्त्र को कार्य में नहीं लगाया तो जो वैल्यू है उसको कम कर दिया। वैल्यू कम হয়ে গেল, কেন কম হয়ে গেল, কেন কি মায়াজিত, যখন আমাদের মায়া থেকে জিত পাইতে হবে সেই সময় অস্ত্রটাকে কাজে লাগাইলাম না। उसको काम कर लिया, कम कर दिया, क्योंकि लाभ नहीं किया। उस अस्त्र द्वारा लाभ হইল না। लाभ लेना अर्थात वैल्यू रखना। কাজ করে নিলাম ওই অস্ত্র দ্বারা, তো তার কি হইল, ভ্যালু হইল। ज्ञान रत्न सबके पास है क्योंकि अधिकारी हो। সবার কাছে জ্ঞান আছে, আমরা হইলাম अधिकारी। लेकिन भरपूर रहने में नंबरवार है। জ্ঞানটা ভরপুর থাকবে জীবনে, তার মধ্যে সবাই হয়ে গেল নম্বরওয়ার। मूल कारण सुनाया, मनन शक्ति की कमी। জ্ঞানটা আছে কিন্তু জ্ঞান দিয়ে ভরপুর নাই, তার কারণ হইল মনন শক্তির কমি আছে। মনন করবেন তখনই কি হবে, যখন একটা জিনিসকে ঘাটা করা মানে ঘাটে তখন কি হয় যায়, মাখনকে যখন তাকে দেখবেন কোনো মেশিন দিয়ে কিছু দিয়ে পুরা ঘুরাবে তখন কি হয়ে যায়, মন্থন করলে মাখন থেকে ঘি বের হয়ে যায়। ঠিক এই জ্ঞানটাকে যদি আমরা মন্থন করি তখন কি হয়ে যাবে, আসল রূপটা বের হয়ে আসবে। জ্ঞানটা তো অনেক শুনলাম শুনাইলাম, এটা সহজ, কিন্তু এটাকে মনন চিন্তন দ্বারা বের করলাম মাখনটা, তখন কি হবে, ভিতরে একটা সুন্দর একটা আনন্দ জীবন তৈরি হবে। জ্ঞানটা এত সর্বশ্রেষ্ঠ জ্ঞান। मनन शक्ति बाप के खजानों को अपना खजाना अनुभव करने का आधार है। যখন আমরা মনন করব তখন এই বাবার সব কিছু কি মনে হবে, নিজের একটা অধিকার মনে হবে, যে নিজের, বাবার মানা নিজের। जैसे स्थूल भोजन हजम होने से खून बन जाता है। স্থূল ভাবে যেটা ভোজন, এটা হজম হয়ে যায় তখন কি হয়ে যায়, खून हो जाए, माने रक्त हो जाए। उसको जब हजम कर लेते तो वह खून का रूप में अपना बन जाता है, माने रक्त तैरी हो जाए। और यदि हजम ना होय तखन की होबे, हाँ, रक्त तैरी होबे ना, बदहजम हो जाए। ऐसे मनन शक्ति से बाप का खजाना सो मेरा खजाना, यह अपना अधिकार है। अपना खजाना अनुभव होता है। बाप दादा पहले भी बता रहे हैं, अपनी घोट तो नशा चढ़े। अपनी घोट तो नशा चढ़े माना निजेर যখন দেখবেন তখন কি হবে, জ্ঞানটাকে মন্থন করবেন তখন नशा चढ़বে। बाप के खजानों को मनन शक्ति से कार्य में लगाकर प्राप्ति की अनुभव करो तो नशा चढ़ेगा। सुनने के समय नशा रहता है, लेकिन सदा
নেশা থাকে না কেন? নেশা থাকে না, যখন আমরা শুনাই তখন নেশা থাকে, আর যখন না শুনাই তখন नशा ना থাকে। इसका कारण है सदा मनन शक्ति से अपना नहीं बनाया है। मनन शक्ति अर्थात सागर के तले में जाकर अंतर्मुखी बनकर हर ज्ञान रत्न की गहराई में जाना। एक एकटा रत्न और সেই রত্নগুলার গভীরে যাইতে হবে। सिर्फ गभीरे गेलेई तो सब किछु पावा जाबे ना। सिर्फ रिपीट नहीं करना है, रिपीट करा जाबे ना, लेकिन हर एक पॉइंट का राज क्या है, प्रत्येकटा पॉइंटेर रहस्य की, और हर पॉइंट को किस समय किस विधि से कार्य में लगाना है, प्रत्येकटा पॉइंट के কিভাবে আমরা কাজে লাগাইতে পারবো এটা আমাদেরকে দেখতে হবে। मनन शक्ति अर्थात सागर के तले में जाकर अंतर्मुखी बन हर ज्ञान रत्न की गुह्यता में जाना है। सिर्फ रिपीट नहीं करना है, लेकिन हर एक पॉइंट का राज क्या है, और हर पॉइंट को किस समय किस विधि से कार्य में लगाना है, और हर पॉइंट को अन्य आत्मा के प्रति सेवा में किस विधि से कार्य में लगाना है, एगुलाओ नजर रखते होबे। यह चारों ही बातें हर एक पॉइंट को सुनकर मनन करो। साथ साथ मनन करते प्रैक्टिकल में उस राज के रस में चले जाओ, उस राज के रस में चले जाओ। नशे की अनुभूति में आओ, नशा चढ़बे तखन अनुभूति होबे। माया के भिन्न भिन्न विघ्न के समय बा प्रकृति के भिन्न भिन्न परिस्थितियों के समय काम में लगाकर देखना। मायार भिन्न भिन्न बा प्रकृति के भिन्न भिन्न परिस्थिति आसबे आमादेर सामने, एक धरनेर परिस्थिति आसबे ना, भिन्न भिन्न परिस्थिति आसबे, और समय परिस्थिति के समय যখন परिस्थिति आसबे সেই সময় আপনি কাজে লাগিয়ে দেখবেন कि जो मनन किया कि इस परिस्थिति के प्रमाण व विघ्न के प्रमाण यह ज्ञान रत्न मायाजीत बना सकते हैं बा बनाने वाले हैं। मनन शक्ति आधारे আমরা सब বুঝতে পারবো। वह प्रैक्टिकल हुआ ना, अर्थात मायाजीत बनूं, बा सोचा था मायाजीत बनेंगे लेकिन मेहनत करनी पड़ी बा समय व्यर्थ गया। इससे सिद्ध है कि विघ्न यथार्थ नहीं, विधि यथार्थ नहीं, परिस्थिति आसबे किन्तु विधि पूर्वक काज करते होबे, यूज करते होबे विधि पूर्वक, तब सिद्धि नहीं मिली। विधि पूर्वक यदि আমরা না করি তখন আমরা सिद्धि নিতে পারবো না। यूज करने का तरीका भी चाहिए। जो बाबा ने पॉइंट दिया है मनन करना है, उसको यूज करने का तरीका भी चाहिए, अभ्यास चाहिए। जैसे अभ्यास छाड़ा तो किछुई होबे ना, जीवने बहुत किछु अभ्यासेर दरकार। यूज करने वाले को यूज करने का ढंग आना चाहिए। कोनो किछु जिनिस একটা সামান্য কোনো জিনিস যদি ইউজ করতেছে তার ইউজ করার বিধিটাও জানতে লাগবে। ढंग नहीं आता तो पावरफुल बम होते भी यहाँ वहाँ ऐसे स्थान पर जाकर गिराते जो व्यर्थ चला जाता। কত ভালোভাবে একটা বাবা উদাহরণ বললেন
যে যদি কোনো বস্ত্র ইউজ করার যদি জানতে পারতে হবে, যদি জানতে পারে না, খুব পাওয়ারফুল একটা বম, আর সেই বমটাকে যে নিয়ে গেছে সে তার বিষয়টা জানে না, তখন কি করবে? যেমন তেমন নিয়ে যায়, ফেলে দিবে। যতটুক দরকার ততটুক কিন্তু কাজ হবে না। कारण क्या हुआ? यूज करने की विधि ठीक नहीं है। যেটা ইউজ করতে লাগে সে বিধিটা ঠিক না। ऐसे एक एक ज्ञान रत्न अति अनमोल है, মূল্যবান। বাবার এক একটা রত্ন বহুত মূল্যবান, যার মূল্য করা যায় না। ज्ञान रत्न व ज्ञान की शक्ति के आगे, ज्ञान रत्न और ज्ञानेर शक्तिर सम्मुखे परिस्थिति बा विघ्न ठहर नहीं सकते। परिस्थिति बा विघ्न दाঁড়াবে না, সরে যাবে ওখান থেকে। लेकिन अगर विजयी नहीं होती तो समझो यूज करने की विधि नहीं आता। যদি জীবনে বিজয়ী হইল না, তখন মনে করতে হবে যে আমি ওই শক্তিটাকে ইউজ করতে পারি নাই। इसीलिए धोखा खा लेते हो, এই জন্য ধোখা হয়ে যায়। अभ्यास चाहिए, नहीं तो उस समय सोचने वाले को क्या टाइटल देंगे। परिस्थितिर समय यदि भाबा शुरू करलो तो ताके की टाइटल देওয়া যাবে? হ্যাঁ, পরিস্থিতি আসে গেল তখন ভাবা শুরু করে দিল, কিন্তু ভাবা তো লাগছিল আগেই, তো আগে না ভাবে পরিস্থিতির সময় ভাবতেছে। समय हो जाता यह अलबेलेपन धोखा दे देता। समय पार হয়ে গেল তারপরে ভাবতেছে। लेकिन सदा अभ्यास, बहुत काल का अभ्यास चाहिए। बहुत कालेर यदि अभ्यास থাকবে, नहीं तो उस समय सोचने वाले को क्या टाइटल देंगे? कुंभकर्ण। उसने क्या अलबेलापन किया? এই কুম্ভকরণটা কি अलबेलापन করলো? यही सोचा ना कि आने दो, आएगा तो जीत लेंगे। আসবে, ঠিক আছে আসুক, কোনো ব্যাপার না, দেখা যাবে। तो ऐसे सोचने के समय पर जो हो जाएगा यह अलबेलापन धोखा दे देता है। যে अलबेला হয় কেউ বলে আসতে দেন, কোনো ব্যাপার না, হয়ে যাবে, এইভাবে বললে হবে না। इसीलिए हर रोज मनन शक्ति को बढ़ाते जाओ। प्रतिदिन मनन शक्ति के बढ़िए जाते लगबे। रिवाइज कोर्स में वह अव्यक्त जो रोज सुनाते हैं, रिवाइज कोर्स व अव्यक्त बानीते रोजे बाबा बोलें रिवाइज कोर्स से, तो मनन शक्ति को बढ़ाने के लिए रोज कोई न कोई एक विशेष पॉइंट बुद्धि में धारण करो और जो 4 बातें सुनाई उस विधि से अभ्यास करो। 4टी कथा की बोलो बाबा? सबार मने आछे? चलते फिरते हर कर्म करते, चाहे स्थूल कर्म करते हो चाहे सेवा का कर्म करते हो, लेकिन सारा दिन मनन चलता रहे। যেই কিছু করেন মনন শক্তিকে চালিয়ে নিয়ে যেতে লাগবে, মনন মগ্ন হয়ে থাকতে লাগবে। चाहे बिजनेस करते हो बा दफ्तर का काम करते हो, चाहे सेवा केंद्र में सेवा करते हो, लेकिन जिस समय भी बुद्धि थोड़ा फ्री हो तो अपने मनन शक्ति के अभ्यास को बार बार दोहराओ। मनन शक्तिटाके बार बार की करते होबे? देखते होबे, दोहराते होबे। कोई काम ऐसे होता है
जो कर्म कर रहे हैं उसके साथ साथ और भी सोच सकते हैं। মানে হাত দিয়ে কাজ করছে কিন্তু ভাবছে অন্য কিছু। তো ওই সময় হাত দিয়ে কাজ করতেছেন, এদিকে বাবাকে স্মরণ করেন অর্থাৎ মনন করতে থাকেন। इसके साथ साथ और भी सोच सकते हैं। बहुत थोड़ा समय होता है जो ऐसे कार्य होता है जिसमें बुद्धि का फुल अटेंशन देना होता है, नहीं तो डबल तरह बुद्धि चलती रहती है। डबल माना सब दिके बुद्धि जाते थाके। ऐसा समय अगर अपनी दिनचर्या में नोट करो तो बीच बीच में बहुत समय मिलता है। मनन शक्ति के लिए विशेष समय मिले, मनन करा जानो विशेष समय पावा जाए, तब अभ्यास करेंगे। ऐसी कोई बात नहीं है, चलते फिरते भी कर सकते हो, जे कोनो समय मनन करा जाए। अगर एकांत का समय मिलता है तो बहुत अच्छा है, एकांत यदि पावा जाए तो खूब भालो। और मेहनत में जाए, हर पॉइंट के स्पष्टीकरण में जाओ। प्रत्येकटा बाबार पॉइंट गुला के स्पष्टीकरण करते हो। महीनता में जाओ, खूब सूक्ष्म भावे एक एकटा पॉइंटर गभीरे जाइते बोले। विस्तार में लाओ तो बहुत मजा आएगा, विस्तारित भावे जानो। लेकिन पहले पॉइंट के नशे की स्थिति में स्थित होके करना, फिर बोर नहीं होंगे। पॉइंटर स्थिति यदि केउ हय करे तो बोरिंग अनुभव होबे ना, विरक्त होबे ना। नहीं तो सिर्फ रिपीट कर लेते हैं, शुधु पॉइंट के रिपीट कर लो, फिर कहते यह तो हो गया, अब क्या करें, होए गेलो तारपरे की करबे। जैसे कोई सुदर्शन चक्र चलाने में हंसते हैं। सुदर्शन चक्र बाबा बोले ना, सुदर्शन चक्र चलाओ, तखन की करे हासे। चक्र क्यों चलाए, चक्र क्यों चला दो, 5 मिनट में चक्र पूरा हो जाता है। स्थिति का अनुभव करने नहीं आता तो सिर्फ रिपीट कर लेते हैं। स्थिति के ठीक भावे बुझते ना पड़ले की करे, रिपीट करे ने। सतयुग, त्रेता, द्वापर, कलिजुग 4टी चक्र लागाइलाम, किन्तु सतीजुगे कत जन्म हইল, सतीजुगे আমরা কত শ্রেষ্ঠ ছিলাম, सतीजुगे फल फूल কত কিছু ছিল। সম্পূর্ণ সতীযুগী দুনিয়াকে একবার চোখে আনতে কত সময় লাগবে, যেখানে রাজা মহারাজা কোথায় রাজ দরবার হবে, কোথায় কি হবে, সিংহ গায়ে ঘাটে জল খাবে, কত কিছু বিবরণ আছে সতীযুগে। त्रेता যুগ রাম রাজ্যে আসলো, ওইখানকার দ্বাপর যুগ আসবে, তখন পূজা পাঠ ভক্তি আরাধনা হইল, কে কোথায় পূজা করতে গেল, কি করলো। দ্বাপর যুগের পরে কলিযুগ আসলো, কত জন্ম হইল, কিভাবে আমরা নিচে নামলাম, কি করছি কি করছি না, সম্পূর্ণ কথাগুলাকে যদি মনে করবেন তো আপনার অনেক সময় লাগবে। আর যদি রিপিট করে দিন তো 4টা যুগ বলতে কত সময় লাগে। এই জন্য বাবা বলেন যে সুদর্শন চক্রের মিনিংটা বুঝে না, তখন কি বলে এটা তো সাধারণ ব্যাপার, সুদর্শন চক্র ফেরানোর কি ব্যাপার আছে। इतने जन्म, इतनी आयु, इतने समय बस पूरा हो गया, लेकिन सुदर्शन चक्रधारी बनना अर्थात नॉलेजफुल, पावरफुल स्थिति का अनुभव करना, पॉइंट के नशे में स्थित रहना, राजयुक्त बनना, ऐसे अभ्यास हर पॉइंट में करो। प्रत्येकटा पॉइंटे राजटाके जानार अभ्यासटाके करते होबे। यह तो एक सुदर्शन चक्र की बात सुनाई, ऐसे हर एक की पॉइंट को मनन करो। प्रत्येकटा पॉइंट के विचार करते बोलें और बीच
बीच में अभ्यास करो, माझे माझे अभ्यास करते होवे। ऐसे नहीं सिर्फ आधा घंटा मनन किया, समय मिला और बुद्धि मनन के अभ्यास में चली जाए, একটু সময় পাওয়া গেল ওর সময় নিজেকে মনন চিন্তন করার জন্য লেগে যেতে লাগবে। मनन शक्ति से बुद्धि बिजी रहेगी तो स्वतः ही सहज मायाजीत बन जाएंगे। बिजी देख माया आप ही किनारा कर लेगी। আপনার সামনে মায়া আসবে না বাবাই বলছেন না, বাবা কি বললেন, মায়া আসবে, লেকিন আপনাকে বিজি দেখবে, তখন কি ভাববে ও তো বিজি আছে। এমনিও দেখেন বাড়িতে আসলো কেউ আর আপনি খুব কাজের মধ্যে ব্যস্ত আছেন, তখন কি বলে, না উনি খুব কাজে ব্যস্ত, যাই পরে আসবো, পরে দেখা করব বলে চলে যায় না। তো মায়াও যখন আমাদেরকে দেখবে যে খুব ব্যস্ত আছে, তখন কি করবে, মায়াও চলে যাবে, মায়াও থাকবে না। माया आप ही किनारा कर लेगी। माया आए और युद्ध करो, भागाओ, फिर कभी हार कभी जीत, কখনো জিত হয়ে যাবে, কখনো হার হয়ে যাবে। যখন ফাঁকা পাবে, মায়া যখন চলে আসলো, ভিতরে যদি চলে আসে, তখন তো কখনো হার হইতে পারে, কখনো জিত হইতে পারে। কিন্তু গেট থেকে বাইরেই মায়াকে যদি ফিরিয়ে দিলেন, তখন তো হার জিতের কোনো প্রশ্নই উঠে না। यह चीटी मार्ग का पुरुषार्थ है। फिर कभी हार कभी जीत हो, यह चीटी मार्ग का पुरुषार्थ है। मैं कखनो हारे गेलेन कखनो जीते गेलेन, तो बाबा की बोलेन এটা তো পিঁপড়া মতন, যেমন পিঁপড়া দেখেন কত আস্তে আস্তে করে চলে, তো পিঁপড়ার মতন হাঁটা চলা অর্থাৎ আমাদের পুরুষার্থটা হচ্ছে। अब तो तीव्र पुरुषार्थ करने का समय है। समय আসে গেছে तीव्रভাবে पुरुषार्थ করার জন্য। उड़ने का समय है, इसीलिए मनन शक्ति से बुद्धि को बिजी रखो। इस मनन शक्ति से याद की शक्ति में मगन रहना। इस मनन शक्ति से, मनन शक्ति যখন করবেন, याद की शक्ति में मगन থাকতে পারবেন। यह अभ्यास सहज हो जाएगा, खूब सहज हो जाएगा अभ्यासটা। मनन मायाजीत और व्यर्थ संकल्प से भी मुक्ति करा देता है। मनन যদি আমরা করব, মায়াকেও জিততে পারবো, আর ব্যর্থ সংকল্প, যাকে আমরা বলি নেগেটিভ সংকল্প, মনে মধ্যে কত নেগেটিভ সংকল্প চলে, সেই সংকল্প উপরে আমরা জিত পাব। जहाँ व्यर्थ नहीं, विघ्न नहीं, तो समर्थ स्थिति व लगन में मगन रहने की स्थिति स्वतः हो ही जाती है। তখন কি লগনে মগন, বাবার লগ্ন মধ্যে আমরা মগ্ন থাকতে পারবো। कोई सोचते हैं, বাচ্চারা কত ভাবে, কত ধরনের বাবার বাচ্চা আছে না, কত বাচ্চারা ভাবতে থাকে। बीज रूप स्थिति व शक्तिशाली याद की स्थिति कम रहती है या बहुत अटेंशन देने के बाद अनुभव होता है। इसका कारण अगले बार भी सुनाया कि लीकेज। কি বললেন বাবা, অনেক বাচ্চারা এটা ভাবতে থাকে, जरूर स्थिति शक्तिशाली याद की स्थिति कम होती है, बहुत अटेंशन देने के बाद भी अनुभव होता है। इसका कारण अगले बार भी सुनाया था, लीकेज। বুদ্ধিতে যদি কোনো ফুটা থাকে, তখন ওখান থেকে কি হয়ে যাবে, সব কিছু বের হয়ে যাবে। बुद्धि की शक्ति व्यर्थ के तरफ बढ़ जाती है। ব্যর্থ সংকল্প কি করে আমাদের বুদ্ধিকে মানে বের করে নিয়ে যায়, আর বুদ্ধি যখন চলে গেল, তখন কি হয়ে যায়, ব্যর্থ মধ্যে ব্যস্ত হয়ে যায়। कभी व्यर्थ संकल्प चलेंगे, कभी साधारण संकल्प चलेंगे। কখনো খুব ব্যর্থ সংকল্প চলবে, আর কখনো খুব সাধারণ সংকল্প। সাধারণ সংকল্প তো বুঝতেই পারছেন, আর ব্যর্থটাও বুঝতে পারছেন। जो काम कर रहे हैं उसी के संकल्प में
बुद्धि बिजी रहना है, इसको कहते हैं সাধারণ সংকল্প। যেটা করছে তার মধ্যেই বুদ্ধি ব্যস্ত আছে, তাকে বলা যাবে সাধারণ সংকল্প। याद की शक्ति व मनन शक्ति जो होना चाहिए वह नहीं होता है और अपने को खुश कर लेते हैं, নিজেকে নিজে खुश করে নেয় कि आज कोई पाप कर्म नहीं हुआ, व्यर्थ नहीं चला, किसी को दुख नहीं दिया, लेकिन व्यर्थ संकल्प, लेकिन समर्थ संकल्प, समर्थ स्थिति शक्तिशाली याद रही। ব্যর্থটা চললো না, তখন কি সমর্থ সংকল্প চললো কি চললো? अगर वह नहीं रहती तो इसको कहेंगे साधारण संकल्प। कर्म किया लेकिन कर्म और योग साथ साथ नहीं रहा, কর্মটা করলো लेकिन কর্মের সাথে যোগটা সাথে সাথে ছিল না। कर्म करता बन लेकिन कर्म योगी नहीं बने, इसीलिए कर्म करते भी ये मनन शक्ति या मगन स्थिति की शक्ति दोनों में से एक দুটাতেই কি হয়ে যাচ্ছে? कारण, जिस कारण जो स्थिति बनना चाहिए वो बन नहीं सकेगा, যে সময় যে স্থিতি হইতে লাগে ওটা হবে না। কেন হবে না? কেন কি लिंक रहने से लीकेज खत्म हो जाएगी। লিঙ্ক থাকলে লিকেজটা খতম হয়ে যাবে। যদি বাবার সাথে কোনো লিঙ্কে নাই তখন তো লিকেজ হয়েই যাবে, আর বাবার সাথে যদি লিঙ্ক আছে তো লিকেজটা বন্ধ হয়ে যাবে। और जिस समय जो अनुभूति चाहिए बीज रूप स्थिति की, चाहे फरिश्ते स्वरूप की, जो करना चाहो वो सहज कर लेंगे, क्योंकि जब ज्ञान की स्मृति है तो ज्ञान के सिमरण से ज्ञानदाता स्वतः ही याद रहता है। ज्ञान के यदि अपनी सिमरण करें विचार करें तखन এই জ্ঞানটা কে দিল, জ্ঞানদাতা কে, সেও মনে পড়ে যাবে। তো জ্ঞানদাতা যখন মনে পড়ে গেল, समझा मनन कैसे करना है, ज्ञान के मनन কিভাবে করতে হবে। कहा था न कि मनन का फिर सुनाएंगे। मनনের परिभाषाটা बाबा बोलছিলেন যে सुनाओ, तो आज मनन करने की विधि सुनाई। माया के विघ्न से सदा विजयी बनना व सदा सेवा में सफलता का अनुभव करना, इसका आधार मनन शक्ति। समझा? माया के विघ्न से सदा विजयी बनना, माया विघ्न आनबे किन्तु এই বিঘ্নগুলা থেকে सब समय विजयी हवा, सदा सेवा में सफलता का अनुभव करना, इसका आधार मनन शक्ति है। समझा? अच्छा, सर्व ज्ञान सागर के ज्ञानी तू आत्मा बच्चों को, सर्व ज्ञान सागर के ज्ञानी तू आत्मा बच्चों को सदा मनन शक्ति द्वारा सहज मायाजीत बनने वाले श्रेष्ठ आत्माओं को सदा मनन शक्ति के अभ्यास को आगे बढ़ाने वाले, मनन से मगन स्थिति का अनुभव करने वाले, मनन शक्ति द्वारा मगन स्थिति का अनुभव होवे, सदा ज्ञान के रत्नों का मूल्य जानने वाले, सदा हर कर्म में ज्ञान की शक्ति को कार्य में लगाने वाले, ऐसे सदा श्रेष्ठ स्थिति में रहने वाले विशेष
व अनमोल रत्नों को बाप दादा का याद प्यार और नमस्ते। बाप दादा का याद प्यार और नमस्ते। अच्छा, मीठे मीठे सिकिले दे बच्चों प्रति माता पिता बाप दादा का याद प्यार और नमस्ते। हम रूहानी बच्चों की रूहानी बाप दादा को याद प्यार और नमस्ते नमस्ते नमस्ते। पार्टियों से अव्यक्त बाप दादा की मुलाकात। अव्यक्त बाप दादा पार्टीদের সাথে মুলাকাত করছেন। स्वयं को तीव्र पुरुषार्थी आत्माएं अनुभव करते हो कि আমরা तीव्र पुरुषार्थी आत्मा, क्योंकि समय बहुत तीव्र गति से आगे बढ़ रहा है। কেন तीव्र पुरुषार्थी बोललेन बाबा? तीव्र पुरुषार्थ करते কেন কি समय खूब फास्ट गतिते जाच्छे। जैसे समय आगे बढ़ रहा है तो समय पर मंजिल पर पहुंचने वालों को किस गति से चलना पड़े? समय যাচ্ছে, সময়ের সাথে আমাদেরকেও পরিবর্তন হইতে লাগবে, কিন্তু আমাদেরকে কত ফাস্ট গতিতে চলতে হবে। समय कम है और प्राप्ति ज्यादा करनी है। समय अल्प किंतु प्राप्ति अनेक। तो थोड़े समय में अगर ज्यादा प्राप्ति करनी हो तो तीव्र करना पड़े। अल्प समय मध्य यदि विशेष प्राप्ति करते लगे, बेशी प्राप्ति करते होबे, तखन की करते होबे? खूब ताड़ाहुड़ा करते होबे। ताड़ाताड़ी करे करले तो करा जाबे ना, गतिटा फास्ट होते लगबे। तो बाबा बोललेन अपनी गति तेज नहीं है तो समय यथार्थ रचना आप रचता से भी तेज हुआ। समय হইল আমাদের রচনা, আমরা হইলাম রচতা, তো সময় আমাদের দিকেও ফাস্ট। रचता से रचना तेज चली जाए तो उसे अच्छी बात कहेंगे। रचता से रचना यदि फास्ट चले जाए तखन की भालो बोला जाबे? बोला जाबे ना। रचना से रचता आगे होना चाहिए। माने আমরা হইলাম রচতা আর সময় হইলো আমাদের রচনা। তো সময় যখন আসবে তখন আমরা পুরুষার্থ করব, তো আমরা তো রচনাই হয়ে গেলাম। রচতা আমাদের ডিউটি, तो रचता के तो बेशी करते होबे। तो रुकने वाले ठीक समय पर पहुंच नहीं सकेंगे। जे माझे माझे থেমে যায়, বসে যায়, কোনো জায়গায় কোথায় যাচ্ছে, তখন কি হয়ে যায়? পিছনে লোক আগে চলে আসে। তো এই জন্য যারা যাচ্ছে তারা থেমে যাবে, তখন কি হয়ে যাবে? পিছিয়ে হয়ে যাবে। कोई भी माया की आकर्षण साइड सीन যাওয়ার সময় কি দেখলো বাবা? কি বললেন? মানে মায়ার কোনো আকর্ষণেবল জিনিস দেখে নিল, যাওয়ার সময় রাস্তায় কিছু দেখে নিল, ওইটার মধ্যে ফেসে গেল, বা কোনো সাইড ছিল, কোনো এরকম দৃশ্য দেখলো, সেখানে থেমে গেল। साइड सीन पर रुकने वाले मंजिल पर कैसे पहुंचेंगे? কত মানে ব্যাপারটা কেমন বললেন বাবা? সাইড সিনে যদি কেউ আটকে গেল তো তার টার্গেট যেটা সেখানে তো পৌঁছাতে পারবে না। इसीलिए सदैव तीव्र पुरुषार्थी बन आगे बढ़ते चलो, ऐसे नहीं समय पर पहुंच ही जाएंगे। যাদের সংকল্প এরকম ঢিলাঢিলি, আচ্ছা কোনো ব্যাপার না, সময়তে পৌঁছাইলেই তো হইলো, করে নিলেই তো হইলো, তো এগুলা কি হইলো? ঢিলাঢিলি সংকল্প। अभी तो समय पड़ा है, ऐसे सोचकर अगर धीमी गति से चलेंगे तो समय पर धोखा मिल जाएगा। ঠিক আছে, ওখানে তো সময় আসে, একটু পরে করে নিব, কিন্তু সময় কারো অপেক্ষা করে না। যেন যেটা করতে লাগবে করে নিতে লাগবে, কালকে জন্য ছাড়া যাবে না। बहुत काल का तीव्र पुरुषार्थ का संस्कार, बहुत समय पुरुषार्थ लगबे। अंत में भी तीव्र पुरुषार्थ का
पुरुषार्थ থাকবে তো লাস্ট সময়ে অনুভব করাবে। तो सदा तीव्र पुरुषार्थी, कभी तीव्र कभी कमजोर नहीं। कोनो समय खूब भालो चललेन, कोनो समय एकदम ढीला, ऐसे नहीं। थोड़ी से बात हुई कमजोर बन जाओ। अल्प किछु हইলো बस मन भारी হয়ে গেল। इसको तीव्र पुरुषार्थी नहीं कहेंगे। तीव्र पुरुषार्थी कभी रुकते नहीं है। যারা তীব্র পুরুষার্থী তারা কখনো থেমবে না। থেমে গেল মানে সব কিছু থেমে গেল। तो उड़ते पंछी बन उड़ती कला का अनुभव करते चलो। एक दो को भी सहयोग दे तीव्र पुरुषार्थी बनते चलो। जितना औरों की सेवा करेंगे उतना स्वयं का उमंग उत्साह बढ़ता रहेगा। যত আমরা অন্যের সেবা করব তত আমাদের উমঙ্গ উৎসাহটা বাড়তে থাকবে। विदाई के समय दादी जानकी जी विदेश जाने की छुट्टी बाप दादा से ले रही है। बाबा বিদায় নিচ্ছেন, সেই সময় দাদি জানকি জি বিদেশ যাবেন, সেই জন্য বাবা থেকে ছুটি নিচ্ছেন। देश विदेश में सेवा का उमंग उत्साह अच्छा है। বাবা কি বলেন, দেশ বিদেশে সেবার উমঙ্গ উৎসাহটা ভালো আছে। जहाँ उमंग उत्साह है वहाँ सफलता भी होती है। যেখানে উমঙ্গ উৎসাহ থাকবে সেখানে সফলতা হবে। सदा यह अटेंशन रखना है कि पहले अपने उमंग उत्साह हो, संगठन की शक्ति हो, स्नेह की शक्ति, सहयोग की शक्ति हो तो सफलता उस अनुसार होती है। यह है धरनी। जैसे धरनी ठीक होती है तो फल भी ऐसे ही निकलता है। ভালো জমিনে যদি কোনো কিছু বীজ লাগানো হয় তখন বীজটা তাড়াতাড়ি গাছ হয়, গাছও হয়, ফলও ভালো হয়। और अपने निकलता और अगर टेम्परेरी मिलेगा तो सफलता के फल भी पहले सदा धरनी को चेक करो। धरनी যদি ভালো থাকে তখন ওইখানে ফলটাও ভালো হবে। যদি অল্প সময়ের জন্য কোনো এমনে নরমাল ধরনি নিয়ে নেওয়া হলো, अस्थाई धरनी को ठीक करके बीज डाल दो तो फल भी ठीक थोड़े समय के लिए मिला गया। মানে ধরনিটা ভালো নাই, টেম্পোরারি, কিছু সময়ের জন্য রাখছি, তো ওর মধ্যে কিছু লাগাইলেন, অল্প কিছু করে লাগাইলেন, তো অল্পই ফল পাওয়া যাবে। सदा काल के लिए फल नहीं मिलेगा। কেন কি আপনার ভাবনা চিন্তাই এরকম, অল্প সময়ের জন্য করলাম, এক সিজনের জন্য করলাম, তো একটা সিজনের জন্য করলো তো কতটুকু, অল্প করলেই হবে, কিন্তু এটা তখন সফলতাও কম হবে। তো বাবাও বললেন যে আমাদের জীবনও এরকম, धरनी को ठीक करके बीज डाल दो तो फल भी थोड़े समय के लिए मिलेगा, सदा के लिए फल नहीं मिलेगा। तो सफलता के फल को पहले सदा धरनी को चेक करो। এখানে ফল পাওয়া যাবে না এরকম না, কিন্তু ধরনিটা যে তো ভালো নাই, অল্প সময়ের জন্য টেম্পোরারি লাগাইতেছে, তো এই জন্য পাওয়া যাবে लेकिन অল্প পাওয়া যাবে। सदा काल के लिए फल, সব সময়ের জন্য যদি আমরা ফল চাই তো আমাদের কি করতে হবে, আগে জমিনটাকে ভালো করে চাষ করতে হবে। बाकी जो करते हैं उसका जमा तो हो ही जाता है। কেউ কিছু করে তার জমা খাতাতে তো জমা হয়ে যায়। अभी भी खुशी मिलती और भविष्य तो है ही। এই সময় যদি কেউ সেবা করে কিছু জমা করে বর্তমানেও খুশি হবে আর ভবিষ্যতেও ফাইনালি পাওয়া যাবে। वरदान, तोड़ना, मोड़ना और जोड़ना। तोड़ना মানে কোনো কিছুকে ভাঙে দেওয়া, মোড়না মানে মোড়ে দেওয়া,
বেন্ড করে দেওয়া যাকে বলা হয়। আর জোড়না, যাকে ভাঙে দেওয়া হয়েছে তাকে জোড়তে হবে না, ভাঙে দিলেই তো হবে না। আর মোড় কোথায়, ভাঁজ কোথায় করতে হবে সেটাও দেখতে হবে। আর ভাঁজ করার ভাঙার পরে সব কিছু করার পরে কি লাগবে, জয়েন করে দিতে হবে। तोड़ना, मोड़ना और जोड़ना, इन तीनों शब्दों की स्मृति द्वारा सदा विजयी भव। तो तीनटा शब्द सब समय मने रखते होबे, भांगते होबे की, बेंड करते होबे की, और जॉइन करते होबे की। सारी पढ़ाई की शिक्षा का सार यह तीनों शब्द है। सम्पूर्ण पढ़ाई सार हইল तीनटा शब्द, तोड़ना, मोड़ना और जोड़ना। भांगे देवा, भाज करे देवा, और माने बेंड करे देवा, और কি করে দেওয়া, জোড়ে দেওয়া, জয়েন করে দেওয়া। করম বন্ধন তোড়না, কর্মের যে বন্ধন, কি করব আর বন্ধন ছাড়ে না, তাকে বাবা কি বললেন, ছাড়ে দেওয়া, মানে कर्म का बंधन तोड़ देना। दूसरा, अपने पुराने संस्कार स्वभाव को मोड़ना। আগের যে কলিযুগী দুনিয়ার যে আমাদের সংস্কার স্বভাব ছিল ওইগুলাকে কি করতে হবে, এখন মোড় দিতে হবে। এখন আমাদেরকে সব কিছু নতুন করতে হবে, যেন বললো মোড়না। और तीसरा, एक बाप से सर्व संबंध जोड़ना। तोड़ना, मोड़ना और जोड़ना। तोड़े निल, मोड़े निल, আর এখন কি করতে হবে, বাবার সাথে যুক্ত হয়ে যেতে লাগবে। एक बाप से सर्व संबंध जोड़ना है। यह तीनों शब्द संपूर्ण विजयी बना देगा। তিনটা শব্দ যদি মনে থাকে, একটাকে প্র্যাকটিক্যাল করা হয়, তখন কি হয়ে যাবে, সম্পূর্ণ। इसके लिए सदा यही स्मृति रहे कि जो भी इन नयनों से विनाशी चीजें देखते हैं, যে কিছু এই বিনাশী নেত্র দ্বারা আমরা দেখছি, बस सब विनाश हुई पड़ी, विनाश हुए गेছে। उन्हें देखते भी अपने नए संबंध, नई सृष्टि को देखते रहो। सब কিছু নতুন দিকে দেখতে থাকতে লাগবে। कभी हार नहीं सकती, কখনো হার হবে না। যখন তোড়না, মোড়না আর জোড়না তিনটা জিনিস যদি আমরা ভালোভাবে আমাদের জীবনে যদি পরিবর্তন করে নিতে পারি, কখনো মায়া থেকে আমাদের হার হবে না। মায়াকে আমরা জয় করতেই পারব, বিজয়ী আমাদের জন্মসিদ্ধ অধিকার মনে হবে। স্লোগান, যোগী কি নিশানি। যারা যোগী, সত্যিকারের যারা যোগী, তাদের নিশানা কি হবে, সদা ক্লিন और ক্লিয়ার। ক্লিন থাকবে আর বাবার সাথে সব সময় কি থাকবে, ক্লিয়ার থাকবে। বুদ্ধির লাইন সব সময় ক্লিয়ার, বুদ্ধির লাইন অন্য কোনো কিছু মধ্যে এঙ্গেজ করে রাখবে না। ক্লিন আর ক্লিয়ার, তাকেই বলা যাবে সচ্চা যোগী। সেই বাবার সাথে কানেকশন করতে পারবে। ওম শান্তি।